संगवारी हो, जय जोहार। मैं प्रकाश पटेल, पीके स्टूडियो छत्तीसगढ़ी चैनल में आप मन के हार्दिक स्वागत है। संगवारी हो, मोला ये बतात बहुत खुशी होत हे कि हमर चैनल में आज 1 लाख सब्सक्राइबर पूरा हो गए। जी संगवारी हो, आप मन के सहयोग से, आप मन के मया से, आप मन के दुलार से कि आज हमर चैनल के 1 लाख सब्सक्राइबर हो गए। एक सब्सक्राइबर से 1 लाख सब्सक्राइबर हो गए, खुशी कतिक हो सकथे, ओला आप मन ह भली भांति समझ सकते हो। संगवारी हो, हमर चैनल के उद्देश्य हमेशा से ही रहिसे कि हमन अपन छत्तीसगढ़ी संस्कृति, छत्तीसगढ़ी बोली भाखा ल थोड़ा से संजोए के प्रयास करथन, थोड़ा से बचाए के प्रयास करथन। अउ अब आप मन के मया दुलार ह हमन ला, आप मन के सहयोग, आप मन के सपोर्ट हमन ला हमेशा मिलत हे। तो आप मन ला बहुत बहुत धन्यवाद, बहुत ज़्यादा धन्यवाद है कि हमन ला सपोर्ट करो, आगे सपोर्ट करते रहो। इस नवा नवा सांस्कृतिक प्रोग्राम में आप मन ला हमेशा परोसबो। अउ हमर एक अउ उद्देश्य है संगवारी हो, जो कलाकार है, जो नवोदित संस्था है, जो नवा संस्था है, चाहे कोनो हो, चाहे सांस्कृतिक प्रोग्राम होय, चाहे नाचा होय, चाहे कोनो भी अपन छत्तीसगढ़ी संस्कृति से संबंधित कोई भी ऐसे इवेंट, मतलब कहा जाए कोई भी ऐसे संस्था होय, जे ह अपन गीत संगीत ला हमर चैनल के माध्यम से दिखाना चाहथे, तो हमन ह बिल्कुल ओकर मन के सपोर्ट करो। अउ संगवारी हो, आगे चल के हमन एक पीके स्टूडियो ला एक प्लेटफॉर्म बनाथन। प्लेटफॉर्म कहने के मतलब हमन एक मंच देबो। आप मन पीके स्टूडियो में आओ, अपन वीडियो बनाओ, अउ आपका जो टैलेंट है, समथिंग मोला बांसुरी बजाना आथे, मैं बहुत अच्छा बांसुरी बजाता हूँ, लेकिन मोला एक प्लेटफॉर्म नहीं मिल पाते। मैं छत्तीसगढ़ में लोगन ला अपन, मैं लोगन तक कैसे पहुँचूँ? त हमन एक आप मन ला एक मंच देबो, पीके स्टूडियो मंच देबो। वहाँ आप मन ह अपन जो भी कला है, जो भी प्रतिभा है, चाहे आप मोहरी बजात हो, चाहे आप तबला, ढोलक, कोई भी चीज़ हो, चाहे आप सिंगिंग करत हो, डांसिंग, कोई भी चीज़ हो, हमन ह आप मन ला हमर चैनल के माध्यम से एक मंच दे के प्रयास करबो। इंटरनेट से कई झन कलाकार निकले, मैं उदाहरण देत हूँ, जैसे अभी आरू सोशल मीडिया, हमर छत्तीसगढ़ के जो छोटे से आरू बेटी है, वह अभी यूट्यूब के माध्यम से, व्हाट्सएप, सोशल मीडिया के माध्यम से वो पूरे छत्तीसगढ़ में फेमस हो। अभी फिलहाल ही देख लो, रेनू मंडल सोशल मीडिया से ही वो फेमस हो गए। अउ ऐसे बहुत सारा कलाकार है, जैसे अपन फिल्म इंडस्ट्री में चले जान, बॉलीवुड में, तो नेहा कक्कड़ है, टोनी कक्कड़ है, अउ सनम पुरी है, अउ बहुत सारा ऐसे सिंगर है जो यूट्यूब से निकले हैं, यूट्यूब से निकले। मिलिंद गाबा, जो आजकल लड़का मन सुनथे मिलिंद गाबा के गाना, बहुत सारा ऐसे कलाकार है, बहुत सारा ऐसे कलाकार है जो इंटरनेट से निकले। तो हम मन यही चाहते हैं कि अगर आप में प्रतिभा है, आप में कोई कला है, तो आप मन हमार पीके स्टूडियो में आओ, आप मन अपन वीडियो बनवाओ, हमन आप मन ला एक मंच देबो। आपके कलाकारी कोई ला अच्छा लगे, अउ फिर का है, तो एक हमन पीके स्टूडियो के माध्यम से आप मन ला मंच प्रोवाइड करबो। ए साल नवा 1 लाख सब्सक्राइबर के उपलक्ष्य में, तो आप मन हमर से संपर्क कर सकत हो। डिस्क्रिप्शन में हमर नंबर हावे। हमन के काम है संगवारी हो, आप मन के सहयोग करना। पीके स्टूडियो के एक उद्देश्य है कि जो छत्तीसगढ़ के जो कलाकार है, ओका मन के सहयोग करना, के माध्यम से कोई ला मंच दे सकन। तो संगवारी हो, आशा विश्वास है कि आप मन हमन ला जैसे सहयोग अभी तक करत हो, वैसे सहयोग आगे भी करत रहो। अउ आप मन ला बहुत ज़्यादा गाड़ा गाड़ा धन्यवाद है, गाड़ा गाड़ा बधाई है। अउ आप मन ला पीके स्टूडियो में एक एडहा नवा फ्लेवर देखे बर हमन कोशिश बेटर हमेशा करे के करत हन, लेकिन तकनीकी सुविधा के कमी के कारण अउ बहुत सारा ऐसे स्पॉट में असुविधा के कारण हमर में कमी भी हो जाथे। तो वोला आप मन देखत हो, लेकिन विश्वास है कि ये डाहन हमन अपन जो काम है, जो काम करे के तरीका है, ओला थोड़ा बदलबो अउ आप मन ला अच्छा से ऑडियो वीडियो दे के कोशिश करबो। ये आप मन से मैं वादा करत हूँ। पीके स्टूडियो के टाइम मुख्य कैमरामैन तो मैं ही हरों, अउ महेश वर्मा है, युवराज साहू है, जो हमर स्टूडियो संभालथे, मोर भाई राजेश पटेल है, अउ जो हमर एंकर पूरन देवांगन है, जो कभी-कभी छत्तीसगढ़ी संस्कृति के लेके या कोई भी चीज़ अगर बोलना रहथे, एडिटिंग डिपार्ट ला मैं संभालता हूँ। और जो शूटिंग के डिपार्ट है, महेश वर्मा है, राजा निषाद है, राजेश यादव है, हमारी टीम है। जो शूटिंग के बेरा हमर मन के काम आथे। और शूटिंग अमूमन महूँ, ज़्यादातर शूटिंग ला मैं ही करथों, ज़्यादातर शूटिंग, लेकिन बाकी सब सहयोगी भाई मन हमर सहयोग करथे शूटिंग करे बर। और जैसे एडिटिंग के, ग्राफिक के, पोस्टर के डिजाइन ला मैं ही करथों पीके स्टूडियो के। जो भी जैसे भी आथे, मतलब थोड़ा मोड़ा कर लेथों, ज़्यादा आए भी नहीं मोला, लेकिन आप मन के मया दुलार मिलत रहिथे, अच्छा लगथे। हमर वीडियो में ऐसे बहुत सारा कमी रहिथे, जेला आप मन कमेंट के माध्यम से बताथो, और जो भी कमी है, जो भी अच्छा है, तेला आप मन कमेंट के माध्यम से बताथो, अच्छा लगथे। और बहुत सारा कमेंट के मैं ह रिप्लाई नहीं कर पाऊँ, काम के थोड़ा अधिकता के कारण। एकर लिए मैं क्षमा चाहत हूँ कि मैं कमेंट के रिप्लाई ज़्यादा कर नहीं पाऊँ। बहुत जल्दी आप मन ला मैं अपन जो हमारे पीके स्टूडियो के जो टीम है, ओकर से आप मन ला मिलाहूँ बहुत ही जल्दी, 2-4 दिन में जैसे भी हो, लेकिन बहुत जल्दी मैं पीके स्टूडियो के जो टीम है, ओकर मन से, सबला आप मन से भेंट कर। अच्छा लगथे जब आप मन ह कमेंट करथो, लाइक करथो, वीडियो मन ला शेयर करथो और हमर कमी ला बताथो। हमर चैनल में इसने मया और दुलार बनाए रहो संगवारी हो। हमन जात हन, मिलबो कोई और अच्छा वीडियो के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।